और के करूँ माँ, एकली नै धंधा फूकणा पड़ रहा है। बेरा कोड़ बर के आ रही हूँ घेर में। तो नू मानते तो कोनी। कोई ना, किमे ना किमे राह घाट काढणा पड़ेगा इनका, नू ना मानना ही है। तू तो राह घाट काढेगी कि ना काढेगी, बेरा नी। ए माँ, ठीक सै, बाद में करूँ तेरे धोरै। हाँ, अड़ै चुगली करण ती आई है के घेर में तू अपनी माँ तै? किसकी चुगली कर दी? लाग रही है, तू काम खातर भेजी थी, मैं सारे कुणबे के टिक्कड़ पा तै आई, तेरे पे घेर का काम कोनी बणै थी। तो करण लाग रही, झाड़ू ए काढूं थी और आराम तै ना बैठी। यो झाड़ू काढे थी, फोन पर लाग रही थी रे। तो फोन तो गेल की गेल ठा नहीं लेऊं, आ गया मेरी माँ का। जानबूझ कर लेके आई है फोन नै घेर में, ना तो घेर में फोन का के काम है? फिर घर नै के काम? मैं तो याड़ै है, मेरा फोन घर नै। तू तो जाण कै सै घेर में, कदे घर का कोई काम करना पड़ जा तन्नै, कदे कोई लत्ते धोणे पड़ जा, कासण मांजणे पड़ जा, प्रेस करनी पड़ जा तन्नै। घणी ना टडावै, ठीक सै, तेरा बराबर का काम करूँ सूं। क्या का बराबर का? तड़के के नै के काम करया है? घेर का कोनी पूरा पाट लिया तेरे पे, हैं? पाणी मैं ले आई, रोटी मैं पो आई, साग सब्जी मैं बनाई, चाल के जूठे डोबरे पड़े हुए मांज ले। मेरा बस का ना सै काम करना, और तन्ने कही थी घर का तो मैं करूंगी, घेर का तू करिए, इब क्यों रोण लाग रही सै? अच्छा, अपने फायदे की बात तो तेरे याद रहगी, और जो सही में बात होई थी उननै भूल गई तू। माँ नै के कही थी, अक साग सब्जी तू बनाओगी, रोटी टुक्का झाड़ी बुहारी घर की कासण मैं करूंगी। तो सब्जी मन्नै बनाई है आज, तो कासण तू मांज चाल के नै। ठीक सै, जै या बात है ना, तो गोबर गेर आई पाथ ले जाके नै, मैं आप धो लूंगी बर्तनां नै। आग लाणी है मन्नै गोबर में? तो मन्नै आग लगाणी तन्नै बर्तनां कै, धो ले जाके नै। के हो गया? क्यां तै रामायण मचा रखी सै त्योहार के दिन? तो रामायण तो या मचा रही है माँ, बता घर तै आई है, बोला रांधण खाण मचा रख्या सै। तो ठीक आई हूँ घर तै, अड़ै लाग रही अपनी माँ की गेल्यां फोन पे बात करने, चुगली चाटी करण लाग रही। बेटी, फिर भी तू बड्डी सै, तू समझ जा, इसनै कोनी लखण इतना भी। हाँ, इसनै लखण सै, घेर में आके लड़्या करें। अच्छा, क्यां तै कोनी लड़ै? काम करदी क्यों टलै है तू फिर? ठीक कह सै बेबे, कोड़ बर आई थी तै, के काम सै? यो काम तो पहली भी बण्या करता, तै ना आई थी जिद। सही कहा है माँ, फिर मैं आराम तै बैठ जाऊं, थमे कर लियो। बस तो चाहवै न्यू सै, अक तन्नै मौका मिले बैठण का। घेर का काम आधे घंटे में निपटा के घरां जा लिया करती मैं। और काम कर ले। 1.5 घंटा हो गया इसनै आई नै अड़ै। देखिए ना। घणी ना बंडै, ठीक सै माँ, इसनै खुद कही थी, और घर का तो सारा काम मैं करूंगी, घेर का तू कराइए। जब घेर का करण लाग रही तो रोवै क्यों सै या? तो काम ए ना बणेगा तो रोण की कौन सी बात सै इसमें? के हो गया रोण में? रोणा, रोणा। तो आई क्यों है या? जाके डोबरे धो ले। मैं क्यों धोऊं? इसका काम साफ करेगी। छोटी ए मांज्या करै, ठीक सै, बड्डी ना मांज्या करै। तेरे जूठे इस पे मंजवाओगी? के बात? सही है माँ, इसकी ओड़ बोल ले। ले, अरे इसमें ओड़ के होगी? म्हारै भी थी जिठानी तो। तो नू ए कह दे माँ, घर का तो मैं कर लूंगी, अर घेर का या कर लेगी, मिल बांट के करे, ठीक सै। कल सांझ रै तू नू कह के खड़ी हो जाए, भैंस मन्नै दूध ना देती, रीना का हथळ सै, धार किन्नै काढणी पड़ै है। तो फिर हथळ क्यों करी थी? अच्छा, हथळ क्यों करी थी? तू पाछै आई है, पहले की मैं आ रही सूं। सुण जे, सवेर का या काढेगी, शाम का तै काढेगी, हथळे कोनी होवै या। मिल बांट के करेगी, एकली ना पीवै या, पीवै तू भी सै। देखिए ना, करेगी घेर घेर का या, घर का भी करेगी। खत्म मेरी आज तै वे बात। आई बात समझ में? ठीक सै बेटी। मैं ना पिसूं एकली। ठीक सै, एकली या ना पिसै। सोचै ना बात नै, काम करे तो काम बणेगा। तो करण तो लाग रही मैं, और क्यूकर करया करें? काम ए कर ले रे, तो क्यां नै ये रामायण चाल रही है रे? 2 घंटे हो गए तन्नै आड़ै बैठी नै, सारा काम करे या घर का। माँ, घेर का काम बस होए गया था, या झाड़ू रह रही थी, इन्नै काढ के घर नै न्यू आऊं थी मैं। और तन्नै तो इसके मेरा ही जा सै, तेरे बेटे की बहू मैं सूं, या कोन्या। ले, अरे बेटे की तो दोनों ही सो, थारे मन में पाप सही हो, मेरे कोनी। अर तो ले भारी भी आदम छोड़गी, काढी जागी जणा बुढंगड़। लखण तो सै कोनी किमे। किसे का ना बेरा, कितनी जिंदगी सै किसकी। बस आवागमन लाग रही सै। हाय धन, हाय धन लोगां के लागी रह सै। और के लेके जाणा कित? सुणै सै के? एक गिलास पाणी ल्याइए। ला बाबू, माँ तो कोनी घर नै। किन्नै गई वा आई बे? घेर घार में जा रही होगी। भाई, सतबीर कान्ही गया था, तन्नै बेरा सै भाई वो। यू सोण सामण करे बस के हो जा बाबू? भाई गोडा मोड़ के आया कर जी, हाथ धोया कर बेटा। अच्छा। हाँ। राजू तो। और? वो गेल नहीं आज जां तने? गेल तो भाई मरया पाछै कौन आवै सै? कोई आया सै? बाकी बाबू उम्र तो अच्छी हो रही थी इसकी। भाई उम्र तो सारा गाम में बड्डा वो ही था, 105 साल होगी थी उसकी उम्र, थोड़ी कोन्या। और भाई जाया भाई। घेर में जाऊंगा उड़ा उसमें। भला आदमी था भाई। भला आदमी था वो। ब्याह शादियां में, वाणे ठाणे में भाई, बड्डे की मान होया करती ना। हाँ। 50-100 रुपये दिया करें, उसे दे के आन दे। उसने भाई आदमी कदे गोज में ना घाले। मतलब पूरा गाम में वो बड्डा था? हाँ, वो था। नु ले धर्म में लगते मंदिर में दे देंदा, कदे भाई और क्या है, मैं बालका बुलका के नुई, बहुत बढ़िया आदमी था भाई। फिर बाबू, यो ओहदा तन्ने मिलेगा? यो ओहदा हमने मिलेगा, इतने बेटा हमारा काम मान लेगा, कड़ा इतनी उम्र जावांगे। हाँ, तेरे तो बड्डे और भी तो सै। घणे सै बड्डे। फिर नहा तो ले। अरे नहा ल्यूंगा भाई, आया सूं दूर। नहाण ने के बूढ़ा गेल चिप रहा मेरे यार, ओड़ा पाणी का एक लोटा खिंडवा दिया। अरे फिर गोडा मोड़ के आया है। भाई ले नहाऊंगा, लत्ते लत्ते बदल रख, की बात कोनी। अच्छा। हाँ। ये तूफान मेरे की हो गया, और समरसीबल चलानी थी। तो फिर मैं चला आऊंगा भाई। मैं जाऊँ हूँ बाबू, इतनी चला के देख लिया। हाँ, जे नुआ पाणी देवगी ना, तो उसने बुला लिया हटके ना, 2-3 फुट और नीचे ले जावांगे। आड़े पाणी तो कोन देंदी या, बता। बे देख, पूछ लियो भाई, देख घर घलवा लियो बात की। इसमें फिर बोकी बाकी मार के देख लें बोर में। फिर बिना पाइप बोकी का के फायदा होया? या बात भी सही कह है। तलन तो सरकाना चाहिए पाइप है, खाली बोर थोड़ी चलेगा। फिर काली ने कह के आऊंगे, कर देगा, ठीक है। मैं चला के देख लियूं नाली में। देख ले तो भाई। तू कर ले कोशिश, और जे ना बनती दिखे ना, तो मेरी 2-3 दिन की छुट्टी सै भाई त्योहार पे, मैं सत्ती ला के करवा दूंगा। अरे या बात ध्यान को रही ना, छुट्टी सै तेरी 5-4 दिन की। एक बार उन्हें घेर में जाना है। भाई नू करिए बेटा, तेरी बुआ का सीधा दे के आणा सै। जा भाई, त्योहार सै। बुआ का सीधा दे के आणा की? हाँ। बाबू, हिसाब सा तो देख बनता कोनी। यो गाम में बड्डा आदमी मर रहा है। अर जे तू कहे है, तो ले। अरे बावला जी, मन्नू का दी 105 साल के थोड़ी हो सै, फूल फाल अर फूलने फालने अर नरे, उधर बाजा बजा के ले गए उसने, उसका तो ब्याह ही कर दिया, नो समझ ले। ये काज होगा बहुत बढ़िया। इसमें की आंट ना लाग्या कर, जवान जून मौत हो जाए ना, उसकी आंट लाग्या कर। बाबू, एक बात बता, घर तै तो माणस गया, अर फिर ये गिरड़े डंडण लाग रहे सै, के खर्चना बता, के लाग रहे सै? मानू सूं भाई अशोक, घर तै आदमी गया सै, वो तो बड्डी उम्र का कहूँ रे, सब क्या ही ठाट बाट थी उसके, नु कहा करे, फसल हो है ना, पक्या पछे बेशक काट लियो, काची फसल काटे ना, उसमें दिक्कत होया करे। बाबू, मन्ने कोन बेरा ने, या थारी काची पाकी फसल की हो सै, बोले वो हो गया, वो हो गया। सुनो के, काम है के भीतर ना आइयो। इसका के सांप लड़ गया? जा भाई जा, बालक बोल रहा। चाह बनवा दूंगा, डट जा। पानी भी कटवा दूंगा, नहा लिए। पहले तो बड्डी बहू गई सै, भाजम बात छोरा बुलाया सी, भैया बोल रहा छोटनी बहू। के बात हो गई सी? के हो गया? तन्ने के बेरा के हो गया? देखा है ना, सारे ने बस काम काम की पड़ी रहवे है। काम में खातर बन रहे हैं क्या हम दोनों जने? हैं? वो साहब जी बनया बैठा, उसने कह दे, ओए, कड़े जा था तू पाइप ने ले गए? करड़ा काम हो गया भाई। उसने के बेरा उस समरसी चलाने का, कनेक्शन मन्ने करने और उसका पानी पूरा करना जरूरी सै। ना तो इसने बेरा कुकर के काम होगा, ना इसकी बन्नो ने बेरा। चाहे तो तन्ने बेरा, चाहे मन्ने बेरा इस घर में। क्या खातर काम में करते हैं क्या हम? तू देवी है के? तन्ने पूजा आड़े बिठा के ना, अरे ये भी तो काम करे कर दी यार, क्या खातर माच रही है तू? मैं क्यों हूँ देवी? देवी तो वा ल्या राखी है रे, अशोक वाली बहू। मैं तो नौकरानी हूँ इस घर की। इब्बी भी घेर में बट बट बाजन लाग रही थी अपनी माँ का आगे, फोन कर रही थी उड़े, और बहाना के लेकन जा रही थी, घेर का काम कर का हूँ, डांगरा की छानी कर का हूँ, रोड़ा लाग रही फोन पर चुगली करण। बर्दाश्त होगा के नू? घर पाटण की बात यही होया करे। इसने नूण खिंडा दिया, इसने पानी कोन लिया, इसने भांडे कोन मांजे रे, के छोटी छोटी बात सै। और काम करना तो के तू माड़ी हो जाएगी? क्या तै सारी उम्र धंधा मन्ने पीटना लिख रखा है के मेरी किस्मत में? या ना आई थी जब भी मैं करया करती, इब या आ री है इसका जूठा डोबरा मैं मांज दूं। अरे कर लेगी फिर, तू एकली क्यों मन चलना रही यार? मैं तो कोई देखूं बढ़िया काम का लगी दिखे सै मन्ने तो, जिसा बना उसा कर ले, सब पर बराबर कोनी बण्या करे है। अच्छा, तन्ने बोड़िया का काम दिखा है, मेरा काम कोन दिखदा तन्ने? तन्ने मैं कोना दिखती, मैं दुखी होई और कोन दिखती के तन्ने? पर ना, बस वो बोड़िया और वो तेरा भाई, ये दो दिखे तन्ने। करड़ा काम हो गया भाई। एक तो इन कड़ियां में को लिकड़न लाग रही है, मामे बाहर हो जित भी ऊंचा बोल रहा है। अरे सुनन लाग रहा कि मैं प्यार तै बात होया करे, कह दूंगा मैं उसने, अब बोड़िया थोड़ा बहुत और काम में हाथ बटाए देगी। हाँ, या बात पहले कह देवे तो मैं कड़ियां में ना लिकड़ूंगी। हैं? इब्बी भी तो बोल्या। ले तेरी जगह बर्तन भांडे मैं मांज दूं, तू आराम तै बैठी रही इस बेड पे। मेरे लेखा कोई मांजो, काम होया पाना चाहिए मन्ने तो। तड़के तड़के सिर नहीं होया करे हैं। नहीं होया करे। लोग तो काम के चिमट रहे हैं और थारा रोना पड़ रहा है। कौन चिमट रहा काम के? तू और मैं। हैं, वो हांडे पैंट और बुशर्ट गाडे साफ बण्या, छुट्टी आले दिन भी न्यू कोनी एक आधा काम में हाथ बटवा दूं मैं। मन्ने तो जे 7 किल्ले और पा जाने तो उनने भी कोनी हालण दूं। तेरे तो भाग सबसे उत्तम कर्म हो काम। तेरे तो भाग में ये लिख रखे हैं किल्ले, ठीक सै, माटी में माटी होना और मेरा गोबर में गोबर होना। बैठ जा आराम तै, मार ले लोट, थक गई होगी, मैं कर लूंगा तेरा हिस्सा काम। थक तो गई है, काम करण आला थक्या ए करे फेर। धंधा पीट दे बस इनका। दबेल ना सूं मैं, ना तो तेरी भाभी की अर ना तेरी माँ की। भाज के ना बड़ रही इस घर में। अरे तन्ने कुण कहवे है तू दबेल बन के रह? अरे तन्ने कुण कहवे भाज के बड़ रही है? बात सुन, काम तो बांट के करना पड़ेगा। अर तू भाभी कन काम करा, अच्छा लगेगा के? तो मैं करण लाग रही काम है, और कितना करूं? मेरे पे जो बणा है ना, और जो मन्ने करणा आवे है, वो मैं करने लाग रही सूं। पड़ोसियां का ना बणा मेरे पे। अच्छा, करणा आवे है। अरे जो ना करणा आवे, सीख ले उसके ने। तो सीखण लाग रही, और क्यूकर सीख्या करे? नू कोई नू ना बताया करे अक यू काम तू एकली कर, एकली ने कोई काम ना आया करे, गेली बैठ के सिखावेगी ना, तो सीख्या जावेगा। बाळक सूं इबे मैं। हो, जमा ए दूध पीती है तू, बाळक सूं मैं, बस इस बात ने अड़ाए खड़ी हो जा है। अरे तू कम से कम न्यू सोच, मेरी नौकरी में घर खर्चा चल रहा है सै, हैं? और वा खेती बचा है, वा न्यू की न्यू बचा है। और किस खातर करे हैं ये? अपने खातर है। तेरी नौकरी में तो घर खर्चा चाल जा है, जो उनका खेती का वो कित जा सै, देवे है के हिसाब एक आधी बे? अरे हिसाब क्यां खातर लेणा है, ये तो माँ अर बाबू बैठे। सही सै, माँ अर बाबू बैठे, उनका ही भरोसा बैठे रहियो। कल ने है ना, न्यारे पाटण लाग जांगे, जब के बांडा होगा तेरा, कुछ ना आंदा है, नुए हाथ मलदा रह जिए। एक बात बताऊं, घणी आगे की मतना सोच्या कर तू। आगे की सोच के चलना पड़ेगा, जब ये घर बसेगा, नू ना बस्या करे घर। हाँ, इसी टाबरां की लाइन लगा दी तन्ने, आगे की सोचेगी तू। टाबर भी होवेंगे। अरे बिना टाबरां के रहेगा? मेरी सासू की जमा नहीं माने, मैंने कुछ बखेड़ा करके रहेगी इस घर में तू। हाँ। बखेड़ा तो उन्ने खड़ा कर रखा सै, जब घेर में राम राम तै जा रही थी मैं काम करने, तो उन्ने क्या जरूरत थी पीछे पीछे जाण की? अक मैं घर ने ठा के ले जा रही थी, ओड़ै जाके दादी नू कहवे सै, डोबरे फोड़ ले जाके ने। मेरी माँ ने कौन सुनी होगी? मेरी माँ का फोन चल रहा था उस टाइम। अरे तो फिर के थानेदार का फोन आ रहा था? तेरी माँ का ही तो फोन था। फिर कह दे अक मैं पाछे बात कर लूंगी। और बात करया करे हैं, न्यू टेम लागे जिद, काम के टेम पे बात ना करया करे। तू घेर में काम करण गई थी या कुछ बात करण गई थी? करण तो काम में गई थी, फिर बीच में फोन आ जा, ठावे भी कोन्या के? हाँ, उस फोन ने सत्य राख्या कर तू, ये पल्ला का बांध के ने। फिर तेरै न्यू शर्म कोनी, अगर मैं घेर में जाऊं सूं, या फिर खेत क्यार में जाऊं सूं, या फिर बाड़ा गितवाड़ा में जाऊं सूं, अरे फोन का के काम सै तेरै? घर ने फूक दिया कर उसने। के बात है? फोन नू ना दवा रखा के घर ने फूक दूं। ये मेरी माँ का फोन आ गया, के के इमरजेंसी होगी। और मेरी बात सुन ले, तेरी भाभी ने समझा दिए, आगे तै मेरे तै नू बोलगी ना, तो मेरा कुआं ना कुआं हाथ उठ जाएगा। पहला बताऊं सूं, कदे फिर बाद में खिच खिच करो। फिर तू भी सोच लिए, जब उस ताईं किमे कह दिया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। हाँ, सुखी चेतावनी सी देखी जा या। सारा आंगण कच्चा पड़्या सै, सारा धूला में धूल हो गया। देख किसा जिम गया रे दाता पर। मैं तो तेरी बाट देख के आ ए गया। क्या हो गया? आंगण साम रहा था, सारा धूल में धूल हो रही थी। वो बहू भी भाजम भाज गई, फिर छोरा बुला, नू ही छोटनी, के बात होगी? के बताऊं स्याणा, काम न लेके डंडा बाजण लाग रहा सै। अर आज तो काम तो देखी बाली, छोटनी बहू इसा तीर मार गई, कालजे में खटकै सै वो जमा। तीर मार गई, इसा के कह दिया? बोले तन्ने मेर तो आवै सै रीना की, अर बहू बोले मैं सूं तेरी। अरे बहू तो दोनों ही सो। इसने इस बात का तो कोनी बेरा अक मरती बर या बाहण वचन दे के गई थी अक बेबे जाम दिया मन्ने अर पालिए तू, तो मन्ने पाल राख्या, क्यूकर दूर कर दियो बता मैं इन्ने। अरे फिर मौसी भी तो माँ ए हो सै, फर्क थोड़ी हो है, समझना चाहिए। इस बात का इसने तो कोनी बेरा। या तो एक मिनट में चाह रही है कि इन्ने तोड़ के न्यारे कर दे। मन्ने तो कोई फर्क कोनी कर रख्या। या काम न्यू कोनी करदी, यो काम मैं करूँ सूं। पहले भी तो बण्या करदा वो काम, कदे नी रीना न्यू कही अक मौसी तू यो काम न्यू कर ले। मन्ने करया, इसका आंदे ही साथ ये के होण लाग गई। तो हमने फर्क करके करणा के सै, म्हारी औलाद सै दोनों, बता। बेरा कोनी किसी दिमाग हो जाए इनका। फिर तू क्यों माड़ा मन करे, की बात कोनी कह दी तो, टाबर सां अपने। टाबर कोनी स्याणा, आज तो या बात कही, कल और भी किमे चाल लेगी, फिर मैं क्यां बड़ूंगी? मैं तो भीत बिचाळै अर खोद बिचाळै आगी। उसकी कह दी तो मर गई, इसकी कह दी तो मर गई। न्यू अगर किमे कहा सुनी हो ना परिवार में, तो उस परिवार ने पहले ही समझा दे, तो ठीक रह सै। तो समझा देंगे, किमे बात कोन्या, हो जा छोटी मोटी बात है, इतना रंज ना मान्या करें। और इस ढाल की तो बात कहनी ही नहीं चाहिए, बता इन्ने। ठीक सै, आ जा। चल तो फिर। आड़ै तो कर दिया था घेर का, थोड़ा ही रह रहा था, चाल इब रोटी घाल दे। यो पिलंग भी तो भीतर घाल दे रे, बाहर तपैगा सारा दिन यो। यो आल्ला था, मैं सूख जाएगा थोड़ा सा। अरे तन्ने बेरा है यार सारी बातां का। यार 3-4 दिन की छुट्टी मिल रही त्योहार पे, अर को घर तै लिकड़्या जाना है, कई काम हो जाए हैं। अर फिर कौन सा ना यार, फिर तम तो बैठो ना, तो तम वही बात करया करो। काट फांस मत करया करो किसे की। हाँ, ओए। हाँ, अरे डट, एक बार तेरी भाभी आ गई, इस तै मैं बात कर लूँ, के कहोगी मेरा कोनी। अरे कोई सामान मंगाती होगी दुकान में तै। काट दे, सुन ले मेरी भी। यार, न्यू तो देख ले किसका फोन आ रहा है। बाद में कर लिए बात। ठीक है भाई, ठीक है, मैं इस तै कर ल्यूँ बात। मन्ने बेरा भाई, 1000-2000 का तो पटाख सै यो। हाँ, हाँ, के हो गया? इस फोन में लाग्या रहिए, और ना दिखे घर में के चाल रहा है, के ना चाल रहा है। इब घर में के चाल गया? के चाल गया? वो तेरा आला भाई सै ना, ट्रैक्टर लेण की कह है, वो भी जो किल्ले हैं ना, उन पर लोन ठा कै नै, और बाबू नै गत देणी आ भर ली। किल्लां पर लोन लेके? पर मन्ने बाबू ताईं न्यू कही थी, बाबू मन्ने 20,000 रुपये की जरूरत सै, वह दे दे। गत नै नाट गया कि प्रदीप नै ट्रैक्टर बहुत जुआ देगा। बढ़िया सै। इब न्यूए खड़े खड़े देखे जाइयो, वो ट्रैक्टर ले जाएगा और वो किल्लां पर लोन मिल जाएगा। थारे धोरै किम्मे कोनी रहंदा सै, न्यूए तो पहला समझाऊं थी और न्यूए आज समझाण लाग रही सूं। जब देख रेख कै चालैगा ना इस घर नै और खुद कहना, जब ढूंढ बसैगा ना, किम्मे कोनी हाथ आणा। बैठ, एक बात बता तू, तन्ने पक्की सुणी सै के? हैं? कान साफ सैं मेरे, खराब ना हो रे। जमा दाऊ सुण के आई सूं। जमा न्यू मीठा मीठा बोलण लाग रहा था, बाबू ट्रैक्टर चाहिए है। अर जब कहंदा हो, एक बात और न्यू बोला, किते तै ल्या कै नै दे दे ब्याज पर रपिये। बाबू ब्याज तै तो नाट गया, न्यू बोला किल्ले पड़े सैं, उन पर लोन ठा लेवांगे। अर जो किल्ले डिग गए ना, किम्मे कोनी रहंदा अपणे हाथ। स्याणी, बात तो सही कह। मैं तो सारी ये बात ठीक कहूँ सूं। रुक जा यार, देख। हाँ, ये भी रुके जा। जब सर पे को सब किम्मे फिर जागा ना, जब कहिए। अरे मैं तेरी हाँ हाँ रखूंगा, रुक जा, दे डाइट ले। कद रखेगा? जब सब किम्मे चला जागा, जब रखेगा के? अड़ोसी पड़ोसी सुण ले। सुणन दे। घर का तो आड़ै नास होण लाग रहा है, इन अड़ोसी पड़ोसियां की पड़ रही सै। अरे जिद मैं न्यू कहण लाग रहा हूँ, मैं कर लूंगा बात माँ तै। कद कर लेगा? जब किल्ले बिक जाएंगे, जब के? अरे 2 मिनट तो रुकेगी, हैं? 2 मिनट तो रुकेगी। गात तो सिलाई होण दे एक बे। सिलाई लाग कोनी रही, मेरे तो आग लाग रही सै गात में। क्यूकर वो लोन ठावेंगे और उसनै ट्रैक्टर दवावेंगे, और तो 1 रुपया मांग ले सुसरा, वो भी कोनी, और उन्नै ट्रैक्टर दवा देंगे। आग नहीं लागेगी के भीतरले में? मेरी पतिव्रता नारी, तन्नै रपिये मिल रहे हैं ना तेरे ओढ़ण पहरण खातर। इब ना, यो जो घर का मैटर सै ना, यो मेरे पर छोड़ दे, ये मैं देखूंगा इसनै। तेरे पर छोड़ छोड़ के तो नाश करवा लिया। अगर जमा ए किम्मे कर लेंदी, तो सब किम्मे तो ठीक होना था। न्यू नहीं, जब तू बोलेगी ना, बेहूदी पटेगी, और तू बोल के देख ले। मैं तो बेहूदी ए ठीक सूं, कम तै कम हाथ पल्लै किम्मे तो आ जाएगा। मैं तो न्यू कहूँ सूं, जब मीठा मीठा बोल के तेरे बाबू नै या तेरी माँ नै कह दे, अक म्हारा हिस्सा दे दे, म्हारा किल्ले नाम करवा दे, जब ए किम्मे हाथ में आवैगा ना, तो घर नै बैठ के दोनों जणे न्यूए माखी मारांगे। न्यू माखी ना मार दूं, ये तो तोड़ा बनेगा। और तू जा नीचे, मैं आऊं सूं, नहीं तो चुप चपाला नीचे नै हो ले। समझ्या करे, नहीं तो न्यू सोचेंगे एक रियां तो आए हैं दोनों के दोनों। तू चल खड़ी होगी। साइड दे ही आ जा, कदे आड़ै आऊं मैं दोबारा तो फिर। आया, आया, इब तो मन्नै बेरा लग गया, अक ये कौन सी चाल पे चाल रहे सैं। वैसे इन्हें तो वो है, वो दिखे है, और किम्मे दिखतो है ना। नहा ली के माँ? नहा ली बेटा। तावळ तावळ में कूड़ा ले जाणा है, ध्यान ना रहे, बता घाल ले जाऊँ। के हो गया तो फिर? घेर का करके आई हूँ। ठीक सै। रीना? हाँ। कांति कित गेर आई? गेर के कोनी आई माँ। तो? काढ़ के धर राखे, वो टूट गया था हफ्ता एक पहले कान का, तो ठा के धर दिए। और ये नकली के पहरे ना जानते, मेरे तो जब लाग हो जा। तो फिर बता कोनी सके थी बेबे? और कै दिन हो गए तन्नै नंगी बुच्ची हांडदी नै? बताई थी तेरले बेटे तै, वो न्यू बोल्या, इब मन्नै ट्रैक्टर लेणा है, उसका जुगाड़ कोनी हो लिया, इब तेरी टूम कड़ तै गड़वाऊं मैं। तो इसमें गड़वाण का के था, इसमें घलवाणा ही तो होगा किमे। आ तो ना तो उधर टाइम था, ना उधर को गिननी थी। मैं बोली, माँ ठीक सै, तेरा ब्योंत हो ना, जब करवा दिए। कोई बात कोनी बेटी, तेरे बाबू तै करूंगी बात, वो घलवा के ल्यावैगा, उसनै ना लागै टेम, ना तो कदे लाग गया अर ना लागै। देख ले माँ, बात करे तो ठीक सै, ना तो मेरे तो न्यू थी, अपणे घरां जाऊंगी ना कोया ना कोया, जब मेरी माँ तै दे दूंगी, वा करवा ल्यावैगी सुनार पर ठीक, पर तू कहवै तो ले कर लिए बात। क्यों बेबे, उननै के ठेका ठा राख्या सै? ब्याह दी ठह दी, अपणे घर नै रहो, टूट फूट हो जा तो घर के समरवाओ। हो री सेट, तेरे बाबू बनवाए ल्यावैगा नई। के रोज की रोज फिर टाके लगवाए, फिर टूटते हांडेंगे। अब फिर कलेश होगा माँ, नए नोए तै रहण दे, मेरे जुण से सहन है, वे ठीक करवा दोगे ना, वे बड़ी बात सै। किसका होगा कलेश? वा करेगी एक आ रही। ए, उसनै तो मैं आप देख लूंगी बेटी, क्यों भड़क ले रही है तू उसकी? ए, घेर में जाऊं सूं मैं, चाट भे के आऊंगी। चाट तो भे दिया, सानी भेऊंगी, तेरा भीज जाएगा। कोनी भाई, बेरा ही कोनी के घर में बड़ रह्या सै, भगवान जाणे। के हो गया माँ? अरे किम्मे ना हो रह्या भाई। तो क्या तै क्या ओला दबाव हो रह्या, तू तेरे लिए बता दे। बस ओला दबाव की बात सुण ले भाई माँ। न्यू कोनी पार पड़ै? क्यां तै कोनी पड़ै भाई पार, के हो गया? तू न्यू बता दे, उन किल्ला पर लोन लेके ना उसने ट्रैक्टर दिवाण लाग रही है, हैं? उसके कर दे तू सोने के पाए, फिर ना तन्नै तेरी औलाद खातर किम्मे ना दिखता। रे सत्यानाशी, काले मुंह वाला, के बोलण लाग रह्या सै? तेरा भाई सै वो, मौसी का बेटा। आज बड़ी कह दी तन्नै या बात, आज तै पहले तो तेरे मन में फर्क ना आ रह्या था यो। हो रह्या मौसी का, ठीक, कोई मौसी का कोनी। अरे न्यू बता दे, कही किसने तेरे तई? उसने भरी है ना, लाल लुगड़ी आली नै। हाँ। हांडी जावै फर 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 फर। माँ, वो ठीक हांडै है, मन्नै तो बेरा ही लग गया है, अक मेरा नाश होण लाग रह्या सै। बेटा, माँ नै है ना, बेटे भुंडे ना लाग्या करैं। माँ के आगै चाहे कहे भी हों, सारे वहे बेटे प्यारे लाग्या करैं। इन बहुआं का मन में फर्क आ रह्या सै। हाँ। अर रीना नै तो या बात कोनी कही आज ताईं। रीना क्यों कहेगी? उसका तो सब किम्मे बणन लाग रह्या सै। के बण गया? आज उन्नै ट्रैक्टर दिया हो, तड़कै उसकी छाया बणा दोगे, तड़कै और किम्मे हो जाएगा, तड़कै टाबर हो जाएगा, ठीक सै स्कूल में जाण लग जाएगा। अरे मेरे धोरै के रह जाएगा? मेरा तो खड़्या नाश हो गया। तेरे धोरै सब किम्मे है बेटा, के कोनी तेरे धोरै, न्यू बता दे। अरे यो भीतर का मैल धो ल्यो, क्यों कुंडी बणा रखी सै इस मैल की? काढ के फेंक दे इन सड़न पर। हाँ, ले आऊं 1 किलो सरफ है, ठीक सै, और लगा ले नलकी, धो ले मुंह में लगा के, भीतर का मैल धो ल्यो। दूर आ माँ, भीतर का मैल। जब बात करे तो हिसाब सर की करे, ना वैसे टाल कर दे 21 बार। बेटा, ट्रैक्टर आओगा, खेत बाहोगा, फसल होवेगी, किसके काम आओगी? घर में ही आओगी, वो के न्यारा बेच के खाओगा रे? अच्छा, हैं? ट्रैक्टर आओगा, उसका नाम आवेगा, ठीक सै? अच्छा, जमीन है दोनों की, और लोन लेगा मेरे लिए जमीन पे भी, कुड़की करवाओगा कुड़की। किम्मे ना कुड़की करावे, जैसी हो नवा बहू। कान्ना तै एक महीना हो गया सै ना, हांडदी न्यूए, जै न्यू कह दे मेरे बाल ए बनवा दे नए, फेर भी बात या कही सै, ना माँ, हाथ है ना टाइट चाल रह्या सै, कोई बात कोनी, किम्मे ना मन्नै तो जाडा लागै, वो इतनी इतनी सोचे, और थारे मन में इतना वो। रहण दे, रहण दे, ना इंग्लिश की माँ बणे, टाइट चाल रह्या, फलाण ढिकड़ चाल रह्या है। अरे के कह्या करो, जो आदमी मत वा सोच। बस रहण दे, रहण दे। तन्नै तो रीना दिखै सै, न्यू कहूं सूं, इन बाली डंडा तै काम कोनी बणे ना, हाथ पायां तै काम बणेगा, जब करे तो, फेर करे कोनी। बाली डांडी नै भाई तन्नै कोसे दिन उसकी हमेल गड़ा दी, और तेरे मन में फर्क सै, उनके मन में फर्क कोनी बेटा। चाहे आज कुहा ले और चाहे फेर कुहा लिए। आई तो न्यू थी, शायद घड़ी आराम करूंगी, गेल गेल हो रह्या बाछड़ी की ढाळ, जाऊं सूं घर नै। तो एकला रहणा पसंद करोगे। बस, बस। इब या ले, न्यू कह्या करैं कसूर आला तो जमा ए उठ के चाल्या करे, और उठ के चाल पड़ी। मेरी बात का जवाब क्यां नै देणा था? न्यू है, मन्नै तो न्यू लागै है माँ, मैं तेरी कोख तै पैदा कोनी हो रह्या, मैं तो पर्ची में लिकड़ेड़ा हूँ, फेर बाकी तोड़ मैं भी करके रहूंगा। ये तो घाम सुहाण लाग गया, घणी गर्मी कोनी पड़ती। किधर जा रहा था बाबू? अरे भाई, कप्तान कान जा रहा था। बणी भाई बात फिर? बाबू, बात तो बण जाएगी, लेकिन पहला लोन वाला काम तो करणा पड़ेगा ना। वो मैनेजर तो कोनी मिल्या। छुट्टी सै के आज की फिर? हैं? छुट्टी छाट्टी तो नहीं है? छुट्टी की बात कोनी बाबू, किधर जा रहा होगा साइड सुइड पे, लोन करवाणा पड़ेगा 6-7 लाख रुपया का। भाई करवा लियो भाई, देख घर में साधन आ जाएगा, भर देंगे किस्तां में, और के करां तो। दिवाली आ रही सै, ऑफर सै जमा, इतने रुपये ब्याज के लागेंगे ना, इतने में छूट जाएंगे। भाई ऑफर में लेके में तो फायदा होए है। फायदा के, सारा ही फायदा पड़्या है। 2 लाख रुपये ऊपर लागे थे और सामान लेवा थे उसके भी गैल है। अरे वो ही सामान है, वो ब्याज छूट जाएगा, वो सिस्टम बन जाएगा। अरे मेरा भाई, फिर तो कर लियो काम यो। न्यू सै घर का साधन होया, बस ट्रैक्टर, मौज हो जा। इब 700 रुपये ले ले किल्ले के, कोई 800 भी ले ले है। हैं? हाँ भाई, और फिर इसा कोनी बाहवैं है। इब घर की रो, हाँ भाई, कल्टीवेटर सारा बढ़िया काम बणै। ये फट्टा में मार दे, अगला चालदा चालदा ताऊ बाह दिया। किल्ले में तो लिकड़न तै पहले पैसे चाहिए। तो बाबू, सारी चीज ले आवांगे तो 10-11 लाख रुपये लागेंगे। ट्रैक्टर की गेल हरो और कल्टीवेटर आ जाएंगे ना, तो बहुत हो जाओगा। ये समझ तो पाछे ले आवांगे। बेटा, तेरी बात सारी ठीक सै, मैं तन्नै नू कोनी कहंदा, इब्बे सारा संगर जोड़ ले, सस्ते ले आवांगे भाई, घर के रास हो जाएंगे, किसे के देहली पे कोन जाणा मांगण खातर। बाबू, एक बार यो लोन वाला काम बण लेण दे, कितना का पास हो, कितना का नहीं, उसे हिसाब तै देख लेंगे। ठीक सै भाई, किमे ना लाग जाए 1-2 दिन, किमे हफ्ता लाग गया, 10 दिन लाग गया, किमे बात कोन्या। जब मैनेजर काम का हो ना, तो 3 दिन में पास करके दे दे, टेम में कोन लागे। तो काम तो भाई मैनेजर नै करणा सै, आज ना तड़कै करी पैंडा छुटैगा। और इन भीतर लिया और है, आड़ै कौण सा बाला क्यों तोड़ फोड़ करेगा भाई इसमें। पी ले मेरे लड्डू, ले थोड़ा और पी ले, शाबाश। सही सै, करी जा धोक पूज, किमे ना देवै तक तै यो। फालतू बकवास ना करै, ठीक सै? बकवास भी मैं ही करूँ सूं। हाँ तो तन्नै नहीं करणा पड़ रहा ना, मैं कर रही हूँ ना। के रड़ा खतरा है, क्या खतरा ही है? ठीक सै, कर ले तन्नै जो करणा है। तू नू बता, हमनै जीण देगी के कोन जीण देंदी? जै तन्नै इतना ही सब किमे चाहिए है, तो सब किमे मांग ले, अपणा नाम करवा ले। नाम करवा ले? क्यों नाम करवाणा हमनै? मेरी इसी नीत सै कोन्या। नीत सै तेरी, जबे तो तन्नै बाले काढ के धर दिए, जबे तो नू कहै है माँ आगै, माँ मेरे तो बाले टूट गए, नए बणवा द्यो। सब किमे अपणा ही नाम करवा ले। तो भूंडी शकल के टूट रहे हैं वे, एक हफ्ता हो गया। हाँ। देखे मेरे कानां में। काल तक तो तू पहर रही थी। नकली थे वे, अर उन तै लाग होगी कान पे। तार कै नै वे भी धर दिए मन्नै। के बात होगी? माँ नै नू ही कही है ठीक करवाऊंगी, मैं कौन से नए बनवाऊं हूँ? तू नए बनवाण के चक्कर में तो तन्नै काढ के धर दिए, टूटे कोनी वो। तेरी नीत में फर्क आ रहा है। आई नीत में तो तेरी में फर्क आ रहा है। तेरी में लालच झलकै है, तेरी नीत में, ठीक सै? जब तू मेरे ती लाग रही है इस तरह की बात कहणे। मैं ठीक कहूँ सूं, गलत ना कहंदी किमे। रहण दे नै, मैं इसे गए बीते खानदान की कोन्या। ओहो। आज कहूँ ना फोन करके ना मेरी माँ टूम गड़वा के ना भेज दे आड़ै मेरे धोरै। तो फिर क्यों खाली कान सै? कह दे तेरी माँ तै। कोनी कहंदी, मेरी माँ देंदी रहेगी धंधा आड़ै पिटूं, और जब बनवा भी देगी सासू, तो के बड़ी बात है बता? किमे धंधा ना पीटदी, खाली पड़ी पड़ी खावै है बस, जबे तो इसी हो रही है पाटण नै। फिर तेरे क्यों आग लगे है? तेरे खसम की कमाई तै खाऊं? मेरा खसम कमावै दिन रात दिहाड़े भर है, आई बात समझ में? बेरा है जिसा तेरा खसम कमावै सै, सब किमे तो खेत में लगा दे है, और फिर नू ना देंदा जो फसल आवै सै। क्यों, तू के लाग रही, दादी लाग रही इस घर की, तन्नै देवेगा वो? हैं? माँ बापू जीण लाग रहे उसके, उसकी लुगाई जीण लाग रही। थम के लाग रहे सो? मैं भी आगै नाटूंगी मेरे खसम नै, इस घर में चीज लेण की किमे जरूरत ना है। नाट जी, तेरे खसम के ताण चाल रहे हो घर, देखिए ना बात मारै बड़ी बड़ी, काल की आई ओड़िया। तेरे खसम नै भर राख्या होगा यो घर ढूंढ अनाज का। अरे इसे ते स्टार्ट होयो। अच्छा, सुणै के, मन्नै भी ले चालना है। के ल्याओगी तू? मैं अपनी पसंद की मिठाई लेकर आऊंगी, ट्रैक्टर पे बैठ कर आऊंगी। अरे फिर रांड काम तो बण लेण दे, और ट्रैक्टर एजेंसी तै बाहर तो लिकड़ लेण दे, जिदे ल्यांदी होगी मिठाई। जे काम नहीं बण्या तो फिर क्या करेगी? काम क्यां तै कोनी बणेगा, कै दिन हो गए दिहाड़े भरदे नै, आज तो बणे जागा। बाबू भी तो तैयार कर रख्या तन्नै, बाबू नै नाट जा, बाबू तू रहण दे, तेरी बुढ़िया जावै है। बाबू बिना तो बात ए कोन बणै। हाँ, मेरे बिना सारी बात बण जा तेरी, बाबू बिना ए कोन बात बणै। ओड़ै गूठे भी टिकेंगे, और गूठा उसे का चालेगा जो मुदई होगा गेल। अक बाबू का गूठा काट के ले चालूं? हाँ, इब देवेगा गूठा काट के तेरा बाबू। माच्छर का दर्द तो उठता भी कोनी, गूठा कटवाओगा। ले जा तेरे बाबू नै, पर मैं नू कहूँ, काम बण जा ना तो कलाकंद ले आइए। उस हलवाई धोरै बैठा दूं तन्नै। खा खा के कलाकंद, कलाकंद बरगी होगी तू। आ भाई, चाल ना, कोई चालेगा, वार होगी। बाबू, मैं तेरी ए बाट देखण लाग रहा हूँ, ना तो बाहर चौतरे बैठा था तू। अरे मैं भी जा रहा था भाई, काली कान जा रहा था। चल तो फिर। कित जाओ सो? अरे वो ट्रैक्टर वाला काम नहीं था के माँ? हाँ, ठीक सै तो बेटा, यो तो काम करण का ही सै। न्यू सै साधन घर का हो जाएगा, मौज हो जाएगी। सही कह सै। यो साधन है घर का है। अरे या कोन्या, एक ट्रैक्टर कढवा के ल्यावां, खेती बाड़ी में काम आ जाएगा बेटा। सही है, ट्रैक्टर कढवाओ तो, फिर एक गाड़ी और कढवाओ। गाड़ी? गाड़ी क्यां तै भाई? ट्रैक्टर तो सौ काम आओगा, गाड़ी के काम आओगी? जी, ट्रैक्टर सौ काम आओगा तो गाड़ी भी सौ काम आओगी। इब आगे जाड्डे होण लाग रहे सैं, धुंध पड़ेगी, मन्नै भी ड्यूटी पे जाणा चाहिए। ओहो, घणी कंपनी भाई, मिल मारै सीटी, हैं? नौकरी करूँ बाबू, ठीक सै, ठाली बैठ के कोन खाता। मन्नै बेरा सै किसी नौकरी करै सै, किसी के राही चाल रहा सै, ठीक सै? कौन सी राही चाल रहा सूं? सुनारा कै सुई ना बेचै। बाबू, बावली बात ना करै नै। हैं? तू तो अपनी औलाद की जमा ए मेरे कोन बरतदा। तो रासर की बात कर नै। अरे बता। औलाद आली कोसी बात सै, और कोसी मेरे तेरे आली कोसी कर दी भाई, वा बात है। अच्छा, इस ताईं तो मोटरसाइकिल भी दिवा दी, इस ताईं ट्रैक्टर भी दिवा दो, ठीक सै, इसका एक घर भी बनवा दियो सुथरा सा, सारे काम ठीक हो जाएंगे। मोटरसाइकिल पे के नाम लिख रखा है अशोक, तू भी तो लेके जा ही ना जब जरूरत पड़े है। वा कोन देखदी इसनै। दोनों ती कढवाई थी, बाबू नै तो नू तो कोन कढवाई, या इसी इसकी लिकड़ी है। तन्नै कद नाटे था मोटरसाइकिल, नू बता दे, नू कहंदे भाई चाबी कोन देंदे हो, तू चला ले इसनै। अच्छा, मेरा ड्यूटी पे जाण का टाइम हो ना, उस तै 1 घंटा पहले लेके खेत में घुस जा अगला, आवे कोनी 2.5-2.5 घंटे, इसकी बाट देखी जा मैं। तो ये पैदल जावै खेत में? डट जा यार, मेरी बात सुन। न्यू कहा करे घर में खुशी जद हो है, जद बाहर तै कोई साधन आंदा हो या फिर कोई सदस्य म्हारे में शामिल होंदा, कोई प्रोग्राम हो, खुशी होनी चाहिए। इब नया साधन लेने खातर जाओ तो उस पर रोना पड़ेगा, बाबू आपां ल्यावां कोनी। क्यों कोनी ल्याओ भाई? ल्यावेगा। इनका तो रोना पड़ रहा सै, घर में किमे खुशी आ जा, जिते टांके बणिए, कसम ना भरे बिना तो पैंडा ए ना छोड़े। या किमे ना कहती, कोई गोली मारन थारे, ठीक सै? जी ट्रैक्टर आओ तो गाड़ी भी आ जाएगी, फिर तन्ने तो न्यू सोच राखी है ना। तेरी तो मन्ने न्यू लागे कोख का यो है, मैं तो मुआ रहा हूँ तेरे सेती। रे कलजीभे, मन्ने तो दोनों एक सो, थारे मन में पाप जाग रहा है यो। बस रहण दे माँ, तू ही तो नाश करवावे है। रही कोख की बात माँ, कोख तै जन्म इसने लिया है, ना कि इसने, तू मेर उसकी लेण लाग रही सै। ए बेटी, हमने तो सारे बराबर सां, कोनी भेदभाव करते हम तो। भेदभाव करने लाग रहे बाबू, इससे तो बाइक भी दुआ दी, इब ट्रैक्टर दुआ ल्याओगे, यू गाड़ी की कहवे। तो बाइक कढ़वाई जब कौन सा नाम लिखवाया था इस पर, ये इन खातर कढ़वाई, यो भी लेके जा है। कित जा है लेके ने? सुबेरे पहले तो ये खेत में जा ले सै, लेके कोड बस ले गया। तो खेत में नहीं जाओ, घरां बैठा रहे हो। अच्छा, यू घर ना बैठा रहे, यू ना जावे ड्यूटी तो पे। रही मोटरसाइकिल दूसरी इसकी। अरे डट जाओ, इब के कहन करोगे? ओ भाई, मेरे ऊपर दंदा बरसाने की कोई जरूरत नहीं है। मैं नहीं ल्यांदा साइकिल भी, ठीक है? मैं तो कोनी ल्यांदा। भाभी। काम करे तू लिया। टैं टैं ना करे, कौन जरूरत है? माँ, भाभी। गाड़ी ल्याण की कह, भाई कह दे, गाड़ी लियाऊंगा। हाँ, मैं आपे लियाऊंगा। फिर बात सुन लो, जो मेरा हिस्सा बणना है ना, वो मेरे ताईं दे दो। खेत में तो खेत दे दो, घर में तो घर दे दो, मन्ने घेर में तो घेर दे दो। मैं आपे लियाऊंगा, जो मन्ने चीज लेणी वा। भाई, कोई शुभ काम कर ले, रोला मचाना। तो सारी बात और भाई, ए बेटी दे देंगे, हिस्सा ले ले भाई, तेरा किमे तेरा बने सै वो। हाँ। क्या का दे देगा हिस्सा? किसका हिस्सा? तो कड़ाबाजी कोनी माचेगी। बेटा, जो हिस्सा मांगे सै ना, वो हिस्सा तेरे बाप का नाम सै। तेरा इस घर में कोई हिस्सा कोनी। क्यां तै? क्यां तै का के मतलब? क्यों हिस्सा कोनी माँ? तो रह लेते हैं कित्ते जाके। बा, कौन सा शास्त्र में लिख राखी है बात? अक जिसका जामे औलाद का हिस्सा कोनी होंदा, हैं? और वो तो ठीक सै, इसने मैं हिस्सा देण लाग रहा हूँ, आधा। देण लाग रहा है? और? क्यों, छोरा कोनी हो इस घर का? यो छोरा जितना ही था, इसकी माँ जिया करदी। अरे बाप जीण लाग रहा, अरे माँ क्या रही है रे? थारे तो बात, थारे काला रे भीतर ले में। अच्छा, बाप तो दूसरी बन्नो लिया, सरड़ देने से के दिन ना सदी तने। अरे। बेशरम है। एक भी आगे ना बोल दिए, चूचा चुप रह जियाड़े। जिस टाइम पे मेरी बाण ने दम तोड़या ने, मेरे हाथां में तोड़या था, और उसने यो वचन दिया था, अक बेबे, मन्ने जाम्या है, अर तू पालेगी। अरे काले भीतर आला, मेरे तो मन में कोई फर्क कोनी था, तेरे भीतर में इतना फर्क है। और फर्क आणा चाहिए था, यो इसके भीतर में आणा चाहिए था। अरे तू तो इसके कोख का जाम्या होड़ है, तेरे भीतर में क्यूकर आ गया यो फर्क है? यो तेरे बारे में सो सोचा है, मेरा भाई घर बस गया, मिलजुल के रहवां। तू पाड़ तवाड़ी करवाण पे बैठा सै भाई। किसने समझावा सै? कोनी समझायो। इस छोरे की के रीस करेगा, के इस बहू की करेगी या? कोनी कर सकती, इनकी तो पैरां की धूल भी कोनी है। माँ, मैं तो बस या बोल्या करती, न्यू ही बोलण लग गया था। तो मन्ने न्यू कोनी बेरा था ना, अक मौसी ने तेरे ताईं इसी इसी बात कह राखी थी। भाई प्रदीप, मैं कोनी हिस्सा लेंदा, अर मैं को न्यारा होंदा ने, मन्ने को रेल चाहिए ने, बस कट्ठे रह लेंगे। के बात? कट्ठे रह लेगा? रहण कौन देगा तन्ने आड़े? क्यां तै माँ? इस बात की खातर यो घर छोड़ना पड़ेगा तन्ने 6 महीना खातर। 6 महीना खातर? हाँ, जिब तेरा भाई याद आ जा, भाभी याद आ जा, अरे माँ जामण आली याद आ जा ना, जिब बता दिए, जिब माफी मिलेगी बेटा, इस बात की कोई माफी कोनी तन्ने। माँ, किसी बात करण लाग रही है तू? बेटा, इसे इसे माणस न्यूए सुधरया करे हैं, जो आंधी अरे 4 दिन होए आई ने, हर उसके इशारा पे नाचण लाग रहा। अरे ये माँ बाप और भाभी भाई कोए कोनी। मेरी बात सुन ले माँ, या इसकी जीवन साथी है, और या इसकी जो बात बताओगी ना, तो इसका फर्ज बना है कि इसकी बात ना सुने और उस हिसाब से चले। तू बीच में ना बोले, तेरे ती कही किसी ने मेरी तो ना सुनी फिर तने। ठीक है बेटा। नाज ना खाता है, नहीं मेरा के गलत है, के ठीक सै। हाँ, तो फिर के गलत कही इसने, गाड़ी तो लेने की कही होगी यार। हिस्सा मांगा इसने। जा करता है। तन्ने मांग्या कदे हिस्सा? सब मजबूर हो गया आदमी, के करे और है? भाभी कह दिया छो छो में, बेटा। एक आधी गलती माफ भी हो जाया करे। ये फैसला मैं लूंगी, मेरा हक सै। जा भाई। तो जो हक की बात कर रहे हैं ना। सकड़ जाएगा। के बात है? रह जाएगा, के करा तो, जिसी औलाद हो तो भुगतनी पड़या करे। क्यों भुगतनी पड़या करे? जो ही सही बात करे वो तेरे नाम सै, और मूल ना देण दूं। लेके अपनी बन्नो ने और इस घर तै चल्या जा। खुद कमाओगा और पेट भरेगा इन इसका, जिद बेरा पाटेगा। भाई के चीज सै अर घर के चीज होया करे। बिना सोचा समझा खाया नहीं बताई। चल ने, के सुणन लाग रहा सै? इसे तो कमावां सां, आप खा लेवांगे हम कमा के ने। जा, जा, बेरा पाटेगा वो तो कमाओगी जिद पसीना आवेगा, न्यूए ना कमाया जा। घर बसाणा आंधी में दीवा लाणा हो सै। माँ, गलत करया तन्ने। ना भेज दिए। सही करे बेटा, अर या इसे लायक थी। जे छोटे बड़े की कदर ए ना जाणे, घर परिवार ने ना संभाल जाणे, उसने चूर चूर करना जाणे, तो उस बहू का के काम आड़े? बाबू करते टाल कोन जांदे। क्या? ना, अच्छा कोन लग्या करे नू। एक बात बता, तू तो लिया का के, हैं? अरे मैं 15,000 रुपये की नौकरी करूँ हूँ और उसमें घर खर्चा किस तरह चलेगा? ये वो ढूंढ लेना पड़ा किराए पे। फिर बिजली का 2-2.5 हजार का रूम आ जाएगा, के घणे लागेंगे उसमें? अच्छा, तेरी मौसी का छोरा का है, 2-2.5 हजार में आ जाएगा। मन्ने कोन बेरा, एक काम कर ले, सीधी पड़ी बात, चल थारा घर ने चलांगे, ठीक? पागल हो रहा के? ओड़ा घर जमाई रहवेगा, शर्म कोनी आंदी के? तू भी तो म्हारे घर में पड़ी थी इतना दिन, मन्ने तो कदे न्यू कही नी थारा घर ने चल जा, हैं? फिर मेरा तो ससुराड़ से, हर एक छोरी रहवे ससुराड़ में जाके, तो जमाई कोई ना रहा करे। फिर वो मेरा पीर से, मेरी भी ससुराड़ है, मन्ने कोन बेरा, मैं सीधी पड़ी बात, ये 6 महीने दिए ना घर वाले ने, मैं थारे घर ना बैठ के खाऊंगा, चल। पागल हो रहा से के? जाके किते रूम ढूंढ ले, ओड़ा रवांगे। रूम ढूंढ ले, रूम ढूंढ ले, सहज सी पा जाएगा के? अरे, के मैं वो ढूंढ नहीं मिलेगा, इतना तो टेम काटांगे किसे ढाल। तो फिर कह नहीं सका था के? तेरी माँ ना काढे सा, ओड़ा हाथ पां जोड़ लेंदा, जरूरत था के घर में तै लिकड़ना? तू भी ओड़ा तो फुल करना चाल पड़ा। मैं नी कुछ, आड़े गुर्रे प्याऊंगा। हाँ, प्याओगा। ठीक है, मैं तेरी पैड़ियां चाल रहा था, और मन्ने तो माफी तो मैं तो तेरा ही भले की कहूँ थी, मन्ने कच्ची तेरा बुरा चाह लिया। मन्ने कोन बेरा, चाल, बस में पड़ जा आगे ने, हाँ।